सुकमा के लड़का कमाल करत हे, बादशाह के गाना में धमाल करत हे। हाँ। हो, जय जोहार। बचपन के प्यार भूल नहीं जाना, ये जो गीत आ रहिस हे सहदेव भाई के, और ये गीत के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ के नाम हा देश विदेश सब वो जगह पूरा फैलिस। का कहना चाहत हस बिट्टू भाई? बहुत खुशी के बात है कि हमर सीजी के नाम फेमस होए हे, सहदेव भाई नाम रोशन करिस हे। अउ ओखर गाना है यूट्यूब चैनल बादशाह में आ चुके हे, जाओ देखो, अपन मया दुलार दो, सहदेव भाई के सपोर्ट करो यार, के वो कहा के सीजी के नाम ला रोशन करे हे। सुकमा के लड़का कमाल करत हे, बादशाह के गाना में धमाल करत हे। हाँ। तो देखो, इही ल बताए बर आप मन के पास में आए रहेन हमन हा कि जो सहदेव भाई के गाना है और का सुग्घर वो रैप सॉन्ग करत हवय। ओखर ओरिजिनल गाना आ गया, तो ओरिजिनल गाना जाओ देखो, बहुत बढ़िया गाना है और सपोर्ट करो यार। सीजी के नाम रोशन करे, सपोर्ट तो कर ही दो। छोटा सा बच्चा यार, इतना बड़ा कमाल कर दिस। क्या बात है। तो जाओ फटाफट देखो, हमन तो गाना देख चुके हैं और बस यही जानकारी दे बर आए रहेन। जय जोहार। जय छत्तीसगढ़।